ईद गे एंग्है डिब्बा खई काम हेके। लंडी आलर ही पंडी पंडी बुद्धि। नीन एंगन सिखाबआ बरचकदय। कमआ की दा तो नीन IA पढ़ा चाहे BA पढ़ा। अगर से उगता कमआ पोल्लकय मला, नीन एन्दरा हूँ कमआ हूँ पोल्ले, सिखरआ हूँ पोल्ले। एन्दा बग्गे पढ़चकदय नीन? एन एन्दाम बग्गे पढ़चकदन। उगता कमआ अख़दय नीन? बलदन तो एन्दरा मंजा। ट्रैक्टर तो इता एकदम पड़ुआ ते हुई। हुसियर पदरदय नीन। एन उगता उठी जामा छिला अख़दन, एपटा हूँ कमआ अख़दन, एप कड़ी अख़दन। नीन एन्दरा अख़दय, हाँ? उगता कमआ बलदन तो एन्दरा मंजा, बजार ती खेंदा ओंगदन मला। और नीन पैसा रओ तब मला खेंदे। बजार नू ने हुई, इनिम मला होदन। और उल्टा निंग्है 50 रुपया बाकी रई, एन कोरका निंगा अनपढ़ एथरदन। अदिन अम्बा एन गूगल पे ननोन चिओन। एन गूगल पे गुट्ठिन बलदन एन, एंगा गे ओन मने से चा, और इसलिए खास करा, एंगन अक्कुन काम मना चा, एंगन डिस्पट अम्बा ना। अरे भाई, काला दन, एन्ने एन्ने उगतन का 50 ठो खेंदन कोन्दरोन चिओन एन। काला दन। इन्नेल ता जोंख़र एंग्है गने पंगा होआ बरनर। छोलनी छलनी मला नंगा मझाचो। ना उगता कमआ अख़नर, ना एप कड़ी अख़नर, ना एपटा कमआ अख़नर। एंग्है ती पंगा होआ बरचकनर, एन्ने मला पच्चना एन। 80 चाल मंजा केरा एंग्है। ना पेल्लो पटाबआ हूँ बलनर, एंग्है उसन बरके। पेल्लो पटाबअनन तेंगोन, इन्ना मा तेंगोन, नेला तेंगोन, नेला बरके।